प्रणाम सर जी। अरे खूनी कवे चट्टी का खाली जीभ से। अरे सर तो नहीं वाह बहुत अच्छा। अमीरियो का चाटी खाली जीभ से का बात करता रहा भैया, ऐसा बात काहे कहता रहा का भौजी तय नहीं कह देत। एगो काम कर भैया, अगर भौजी नहीं कह देत नू तो पटक के भौजी के झाड़ छिल द आ छिला के बाद में एगो वीडियो बना द आ वीडियो के बाद में कह ए हो करे जा हम तारे बहुत प्यार कइले हमरो के द तारा आओ मरवा लो हे गरीब से। सार त नहीं तू गरीब बारा ए भैया, ई सारा बहुत धनिक बा अभी न कर। अब हम का कहतनी परिवार बना दम, लेकिन ए भैया एगो काम कर ऐसे कह भौजी झाँटो न छिले दी। भौजी कह ना कि हम तासे बहुत प्यार कइले आ तारा शादी कर हमरो के द शादी दे सकता आ ना कर बनू तो झाँट न दी तका हाल बा भाई। आज हम फिर से बात कर बानी अशोक बेला एंड पिया परदेसी भाई। आज के वीडियो बहुत गाना फाड़ बा, ऐसे कहल चाहते हैं वीडियो को पूरा देखो बहुत मजा आता भाई। लोग वीडियो बना के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद है आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो वीडियो को पूरा देखो, देखला के बाद मैं भूल जाऊँ तो बिना कोनो बकचोदी के आज के वीडियो स्टार्ट करता हूँ। ए भैया क्या चाहता पटा के पेल दी का ना सुनता है भाई, फिर से कहता खाली धनिको चाटी का जीप से। अरे तू चाट ना ले रे सारा चाट ले तो भाई मान थोड़े कही तरह केस्टा के माल बा। अच्छा रासान पर सुता के 4 राउंड मारे ले तो सिंपल सा बात बा, उ तोरो के दी आ हमरो के दी आ जितना कौन जाई उतना के दी काहे के ऑर्केस्ट्रा के माल बा। ऑर्केस्ट्रा के माल में नु सब के हो गेला आ ज्यादा बोलबा नु तो भौजियो मारी आ हमहू मारो सारता नहीं सुनता फिर से का करी यार करके हम। ए भैया देखो भौजी के मन अमीर से मरवाए चाहे गरीब से मरवाए चाहे भिखारी से मरवाए चाहे कोरी से मरवाए चाहे कोनो से मरवाए वो भौजी के सामान बा। मरवा फिर हमारा लाने गम बा कहूँ शादी कर बने वो शादी ना कर बने। लेकिन तू मत बोल, बस तू मत बोल सार कहीं खाली गरीबों चाटी का जीप से अमीरवे। देखा भैया तू बोलबा कूद के पेल दे बाद में कम हम नहीं कि पहले हम बड़के बाबू हम बड़के बाबू फ्री है हमारे लगे मत ही का कहता कि जन आ गलू गाँव ना हाथ तोरा बहनी के ना भाई भौजी के बात सुन, भैया के बात सुन तो ए भैया तो गाँव ना आ गल भौजी तो का भौजी को ठोके के बा तो खोल के बताओ। जीप से चटबा ना साथ नहीं सुनता रहा। अब कहता चला गरम कर जाओ बिछाओना। अरे भैया तो कहत लाल बड़ा भौजी के कोट के ले जा आ लहंगा उठाओ मार दो भौजियो खुश और तू खुश। बड़ा हरामी हो बेटा। अरे पेला मैं सोचे के बात कौन बा वो सब के घड़ी आवेला ना देखा भाई लोग कैसे कहते भौजी ए पिया कैसन घड़ी आयल बा। ए भौजी ए लड़की के ए मतलब ए समय खातिर नु लड़की इंतजार कैलिन सन कब हम अगर शादी हो को आ कब बिछाना पर टांग छिता दी आ मरवा लू। वाह रे तारा बहनी के प्रणाम करो वाह बहुत अच्छा कि कौन मिला हम ठोकाई है। ए भौजी सबके नु खिलवाए के मन करेला आ तू खिलवाए के कोई दिक्कत नहीं है। हमरा के मत सुनाओ कैसे के कहता यार कम पंगे हाली आ कम हम पहले ही नहीं थी आप तुम समझ सकते। लाल चटाई नहीं है तारा बहनी के प्रणाम करो। बहन दिमाग खराब हो गई यार, ई कैसन घड़ी आइल बा कि लाल चटाई ना कि मिलन एक ठोकाई है। बहन गाना एक गाना के झाँट है यार। बहन तक तो बहन हम ना पेल